अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मदिन व अज्जिल फ़रजहुम। या तमाम मोमिनीन मोमिनात यौम खिदमत उनुक अर्ज़ सलाम व अदब अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। माह मुबारक रजबुल मुरज्जब ना माह शाबानुल मुअज़्ज़म हकीकत का खुदाए तबारक व तआला संगतंगा ज़मीना बस सबब बस करार ताइन की खुर रहमत ना मग़फ़िरत नमखोर इर्सेन उगतंग सुन से इस्तिग़फ़ार ना तोबी का ngati singing na ruh kunde chik gunah base gunah aluda sun se zang yung se yotang ca yung se yotang don kruse पाक पाकीज़ा बसे माह मुबारक रमज़ान अनु खुदा ज़ियाफ़त ना मेहमानी लछायत पिमीना छाना अतंगा छछाइन मयुत पे अमल चिक ते चिकलेक सेना ताकीद सोंसियोतंग दिलजाव ने अनु चिन जू जरबान इस्तिग़फ़ारिन अजीज़ान इस्तिग़फ़ार तंगमा तोबा बायुत पे के इस्लाम इस लेक सेना ताकीद बसेत इस्तिग़फ़ार ला आथार ना बरकत संगमन मंगमयुत कि गुनाह बख्शिश छायुत पे सबब इनमें कसना ने इस्तिग़फ़ार रिज़्क़ व रोज़ी फरावान खुरियुत अक्थिरु अल इस्तिग़फ़ार तजलिबु अर्रिज़्क़ रवायत अंकसल मुलद स्केते इस्तिग़फ़ार तो ताइन कि स्केते रिज़्क़ व रोज़ी खुदाइशी तंगनुगना जालुक बसखन तंगा नसीब छोक जरे मौला इमाम रिज़ा अलैहिस्सलातु वस्सलाम ख़िदमत शख़शियोस खुशुक साली सोंसियोत खन नमखोर मिदपा स्कम सेयोत खन दे वक़्त पे जू यरिस ngacanga amal chik rahnumayi base lamstun zarbana imam faqpus kasal muskete khentes istighfar ton talab bakhshish bus yang minga chigyons ki de shakhs pola leg sena faqr anu mubtala son se rizq rozi anu kamiyons faqir son zere chi baju zarbana yang imam rizas kasal mus istighfar skete ton zere yang minga chigyons imam khidmat la ju अवलाद मुश्किल फ्रूमेत चिबा यरस अमल चिंगा स्टोन यरस हिदायत बुज रहनुमाई बुज जरबान इमाम बिजंग कसल मुस्केत इस्तिग़फ़ार तो जरे छाना मिंगा चिगिज अर्जा बज यरस दरखास्त सुम क़िस्म इन मयुद पे हाजत सुमा छंकी के सुफारिश बज इस्तिग़फ़ार तो जरे जरबान इमाम इसका सल मुजदू कुरान करीम यानु खुदा इरसम बजात जो आदत अंसियत पे अमल चिगिन कि हम औलाद मिंगना हम नमखोरी मिंगना हम रिज़्क़ व रोज़ी फरावान नसीब छायत पे मिंगना इस्तिग़फ़ार तो ज़र खुदास कल बछासों से छाना हमेशा इंसान इस इस्तिग़फ़ार तान दुखचा फससंग माह मुबारक रजब अनुक छछाइन बयुत पे अमल चिंगा तंगा देना इस्तिग़फ़ार पेन रवायत अनुक सय्यद इब्न ताऊस रहमतुल्लाह अलैह की गति बुजुर्गान को चिगिनंग कोई फ़क़्स का सलमोलत रवायत चनुक कि पैगंबर मुकर्रम इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़्स का सलमोलत मन क़ाल फ़ी रजब अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवा वहदहु ला शरीक लह व अतूबु इलैह दी ज़िक्र शरीफ पो दी इस्तिग़फ़ार पोगा सुचेगिस मिअत मर्रा रेस्पारगिया का तो मोलना व ख़तमहा बिस्सदक़ा देखना सदक़े का तो अगर खुदा इलाम तंग न का तो ख़तमल्लाहु लहू बिर्रहमति वल मग़फ़िरह खुदाज़ रहमत ना मग़फ़िरत का ख़त्म बचैन खुए गुनान बख्शिश बचैन व रहमत नाजिल बचैन वमन क़ालहा अर्बअ मिअह मर्रा गासु चिगिस दी ज़िक्र शरीफ पो अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवा वहदहु ला शरीक लह व अतूबु इलैह रस्पजिबिया का तो 400 मरतबा का तो तंगना कतबल्लाहु लहू अजरम मिअत शहीदिन शहीद इरगी अजर द थवाब पुखे फरिस ज़ब्रिय छचैद वयंक सलमोलत फ़इज़ा लक़ियल्लाह यौमल क़ियामह यक़ूलु लहू क़द अग़ररतु बिमुल्की फ़तमन्ना अलैया मा शिअत क़यामत ल खुदा न मुलाकात छे वक़त अनुक
خداز کسان موللونی ملک و سلطنت نا نی حکومت پولا کرز اقرار بس پس منت جغد کرز چی چل نکتو چل حتی اعطیک مزکران عطا بچین فإنه لا مقتدر غیری غانا چوس قدرت جنچک غانا چوس حکومت نا پاور یود کنچک یان سو سنگمت زره پس شانا عمل کنانا چچک دو انجیا رسپر گیا یا 400 مرتبہ زرچا استغفر الله الذي لا اله الا هو وحده لا شريك له واتوب الیه دیکھنا صدقے کانچا دو من ما ينكسل مولد استغفر الله واتوب الیه پو استغفر الله واتوب الیه موتقنا شام وقتك 70 مرتبہ رسپر دنچو فإذا بلغ تمام 70 مرة رفع يديه موتقنا شام وقتك 70 مرتبہ وديكنا لقباب لنا زرلو اللهم اغفر لي وتب علي خدایا اینگو گناہ اللہ بخشش بس و اینکا رحمت فبستون زره دی عمل پا مل لکھونا فإن مات فی رجب اگر ماہ رجب انکتو کھوئی عمر پا تمام سونکتو مات مرضیا عنہ خدای رضایت نرلکس پو کھوئی کے شامل حال چھوگ خدا راضی چھچین ولا تمسه النار ببرکت رجب برکتک جہنم مس خوا ٹچ بچ من لو جہنم میشتانا تغریز لو شین استغفر اللہ و اتوب الیہ خدایا گناہنی بخشش سلت و اتوب الیہ مستوبہ بتزرے سنگنگ نا پشیمان نگیت پسوں سے خدای کنا چل برگوشا انسانی کنا معصوم من منا گناہ دنچا لیکن گناہ بس لجوک پہ کا گیت پانا گیت لکسوں سے دیفرد موچان الزان خدا زنگتی منگنا شزدے بس پی خدا لشکر بینچک خدای طرف لیان لق پر گوشا و استغفار بچا انشاءاللہ خدا سنگتنگان بھی گناہ اللہ بخشش بو و فرد موچان ماہ رجب شیطان بہترین زستے کا عمل کن مل لکھوں تنگان ما نصیب شزدے بو و آخر دعوانا ان الحمد لله رب العالمين اللهم عجل لوليك الفرج واجعلنا من خير أعوانه وأنصاره التماس دعاء